મારી ઊભી રહી છે. બેબી ઘણા વર્ષોથી વિજય દર્શન આશ્રમનું કલ્યાણમ આરોગ્યમ ધન સંપદા શત્રુબુદ્ધિ વિનાશાય દીપજ્યોતિ નમોસ્તુતે દીપજ્યોતિ નમોસ્તુતે. ઓમ દીપસ્થ દેવતાય નમઃ. હે ગુરુ ભગવાનો, હવે પધારેલ મહેમાનોનું શાબ્દિક સ્વાગત માટે ताभ्यो नमः चढ़े आपो सर्वांगे सर्वांगे सर्वप्रव्यामि पंचामृत चढ़े आपो 5 वखत पांच पंचामृत सरस्वती मभियन्ति सर्वोदसा सरस्वती को वाटकी बगड़ो फाइव टाइम्स आवाय तमा तमन देवताभ्यो नमः सर्वे गोया तमन देवताभ्यो नमः सर्वांगे पंचामृत स्नानं समर्पयामि. बेवार पानी चली आपो भगवान पर અત્તર વાળું પાણી છે તમારી પાસે વાડકીમાં અત્તર વાળું પાણી છે લાલ પાણી. ઓમ ગંધર્વારામ નિત્ય પુષ્પાંગેશ્વરી સુગંધિમ ઉપારોગમિવ બંધનં मृत्योर्मुक्षीयमामृताभ्यो नमः सर्वांगे उद्वर्तनम् गन्धोरगस्नानं समर्पयामि. बेवार पाणी चली आपो सकलो पदंगे शुद्धोदक आत्मनिजलं समर्पयामि. कंकुवाळु फूल भगवाननी पर चली आपो गन्धपुष्पाभ्यां संपूजयामि. मंत्रेण अभिषेकः करो. पहला गणपति पर पाणी चली आपो. ओम नमस्ते गणपतये पानी देवता सहित सप्यमान देवताभ्यो नमः दध्नास्तपयामि. दधिस्नानान्ते शुद्धोदकस्नानम् आचमनीयजलं समर्पयामि. घृतस्नानं भरिति पंचामृत पकड़ी रखो. ओम स्वामे धाग्नेन्दो वस्याता घृतैर्भो दयता तिथिम्बो अस्मिन् भव्याजो होतन. ओम पूर्वागावाय देवता दयिता अभिमाने हिरण्यपाने रमीनीत सुक्रतुः कृपा स्वाहा प्रजाप्यानुप्राणान्तु प्रजास्त्वमनुप्राणिः. ओम पूर्वस्व सप्तयक्षेभ्यो नमः. सप्तयक्षान् आवाहयामि स्थापयामि. भूताय त्वा नारातये स्वर गुरु स्वामी प्रभु जय सद्गुरु स्वामी. करुणाकर गुरुदेवा करुणाकर गुरुदेवा. गोविंद गुणगामी ओम दया कर गुरु स्वामी. आज्ञा